जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी न्यू ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, आज नया ब्लॉग के शुरुआत होथे और बहुत दिन बाद से, मतलब ना, रेगुलर ब्लॉग नहीं आ पाथे, तो ओकर लिए मैं बहुत बहुत माफ़ी चाहत हूँ आप मन से। अब कोशिश करहूँ कि ब्लॉग रेगुलर आए। और अभी संगवारी हो, सुबह के टाइम हो गए, लेकिन आज इतना अच्छा मौसम है, बहुत ज़्यादा। 10 बजे थे संगवारी हो, मैं नहा धो के हो गए हँव रेडी, और अभी धूप नहीं हुए। आप मन कति कैसना है मौसम, मोला बताहू, ठीक है? बंटी अउ भाई के काम ला देखो संगवारी हो। आज मैं, हाँ, मोर पेपर जात संगवारी हो, इसने नहीं है। शांत रहे, शांत। चलो ना दिखा सबके ला। ए दे हे संगवारी हो। बड़का जन। ओ भागो। उठ रे, उठ रे, मोर जान दे, उठ रे। रेंगत रे। ये देख रे, देख रे, इंदी बांटी रे। उठ ना, उठ ना। मारता कुत्ता लेके। देख ना। देख। अरे रे, गिर गई, गिर गई। रुक, रुक। नहीं, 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 कैसे करते बंटी हो? दे जात हे संगवारी हो फेंके ला, बिच्छी ला। बड़का इधर रेंगत हे, देख ना। हाँ, बिच्छी निकले रहिस हे भाई। अउ मैं देख डारे हँव, बाहर हँव, कहिके गेत रहे त, मतलब बाहर ही का पेज दे बा, तसला ले गए हे ना, तो देख डारे हँव, अउ ना कल के आंधी तूफान में पूरा एकदम किचन के अस्त व्यस्त हो गए बहुत ज्यादा। तो चलो ब्लॉग वीडियो में बना रहा। ए टूरा मन मोर डरवा के एकदम हफरवा दिस संगवारी हो, अति हफरासी लगत हे। चलो तो वीडियो में बने रहो, झाड़ू वाड़ू लगाथन, मिलथन थोड़ा देर। वाह, का रांधा? आलू डाल के रांधा हो। अब ये झलक मलक करत हे, रोटी पोटी बना के तेला, हाँ, उड़ंग उड़ंग स्वाहा रांधी। जान लान दाई। काय ना ना? काय देवा? भजिया चल दे दे। अच्छा। तभे इन दोनों कोई बैठ रहा था, राक्षस मन। कोई बेचारा मन के 9 बजे थक गिर गए हवन, धान लेके जाते शायद था। जस्ट अभी मैं बाहर निकले था ट्रैक्टर मन में लेके जाए बर, और अभी मैं चलता हूँ। इतना अच्छा है ना कि का बता, नहाए धोए के बाद एकदम ना फ्रेश फ्रेश लागथे, और मैं नहाए धो डारे ना तो मोला एकदम फ्रेश फ्रेश लागत हे। और अभी मैं चलत हूँ रोशनी मन के घर में। रेगुलर मैं 10 से 12, 2 घंटा वहीं व्यतीत करता हूँ। बाद में बताहूँ काबर जाता रोज के रोज, है ना। तो चलो चलथन, थोड़ा देर बाद मिलता हूँ संगवारी हो। रोशनी हा के ठन पार्सल मंगा हे, तीन ठन ही बा। ला खोलहूँ करके मैं जात हूँ, वो टूरी आयन देखो ला, पार्सल ला खोल लेथन संगवारी हो। का का हे तेला दिखाऊँ, ठीक है, का का हे जैसे पार्सल में तेला, कैसे दिखत हूँ मैं, एकदम बरहटिन टाइप के, बरहट हो गई ना, पिंपल्स कहना चाहिए। अरे यार, एक खुलत नहीं है, बड़ा दुख है। पता नहीं का है, भगवान जाने। इतना बड़ा, ओ, ए, लाइट भी गोल हो गई। ये क्या है? पता नहीं क्या है। अच्छा, वो वाला है का रे? ए ले। फेशियल वाला? नहीं हो सकता। फेशियल वाला आ जाते ना? वो लाइट वाला? संगवारी हो, ये देखो। ये हरे साक्षी बर मैं नया नया कपड़ा ले हूँ, मोला दिन रात कहा मोला कपड़ा ले। ऐसे ना फेशियल वेशियल करथे संगवारी हो, त इला पहिना देथे, तहाँ ले हाँ। कर देथे। का बोलथे, का बोलथे रे? फेशियल करे मंगाए? एप्रन। फेशियल के लिए नहीं, हेयर कटिंग के लिए। हाँ, अच्छा है, पहन के देखे। हाँ, अच्छा देखी। अरे जाला। तोर में होथे कि नहीं तेला देख, तोर में हो जाही मतलब सबके में हो जाही। मोर में हो जाही। तो वैसे मैं अपन लिए मंगा, कस्टमर के लिए थोड़ी मंगाए। ए का चीज हरे यार? ए, ये खतरा चीज है, इसको मत बता ना, बता ना, कुछ नहीं। बता ना, बता ना कुछ। वो फेशियल वाला कपड़ा है। अच्छा, गाँव है ना? शॉर्ट्स वाला, वैक्स तो फेशियल वेशियल के लिए। ये का चीज है? जेला साक्षी बर मंगाए है। नहीं, साक्षी नहीं मंगाए है, अपन पार्लर में मंगवाए है होशियार। इसको मैं भोंगूंगा। ठंडा लागत रे। अति जाड़ा ना, दिन भर के हवा कर नहाए नहीं संगवारी हो साक्षी। चल, नहा धो के रेडी हमन। इसने तो बेइज्जती करे मोरे। बढ़िया भाई, सब एक एक आगे अलग अलग आतिस ते कलच नहीं। बहुत पैसा है तुम्हारे पास, बहुत ऐसा पैसा। कुछ भी नहीं है ना। बहुत पैसा है तुम्हारे पास। आज मैं इसका पोस्टमार्टम करके निकाल दिया हूँ। ये का है? कमाओगे तो पैसा रहेगा ही, तुम ही कमा, तुम्हारे पास भी पैसा है। अपने पास भी है। क्या चीज है यार? वो हेयर कटिंग के लिए क्लिप। ठीक है, हाँ? एकदम परफेक्ट। ऐसे टाइप के दिखथे। बाकी एला लोहा वाला है संगवारी हो, जेला जेला पेट ला भोंगाना है, सब आ जहा से कर पार्लर। पार्लर आसपास के होहा ते मन हा। डालना। का होगे तोला? साक्षी ब्लॉगर के झांकत हे मोर बड़का फैन। ऑटोग्राफ मांगे आए। झांके आए हे संगवारी हो। बहुत पार्सल तो है, पार्सल। पार्लर के लिए। पार्लर के लिए। त एती आके देख ना। चुंदी काटे वाला। ए, चुंदी काटथे ना, तो कंघी, मतलब हेयर कटिंग करबे ना, त ओमा बाल ल पकड़ के पार्टीशन कर, ए ह वैक्स वाला कपड़ा है, मतलब फेशियल वैक्स वाला, और हेयर कटिंग करथन, पूरा कपड़ा में ऐसे ऐसे घुस जाथे। पूरा। एकदम। अभी हेयर स्पा वगैरह कहते एकदम प्रोफेशनल दिखथे। ए ले तुम्हारा पन्नी को तुम देखो, चले घर। आज बहुत जाड़ लगथे यार। नहाएगी नहीं तो लगेगी नहीं। हाँ। चल छत्तीसगढ़ी हिंदी ब्लॉग। जाना तो तब मैं ए दे बतात हँव संगवारी मन ले दे जात हे कहिके। जाना। ए दे जा, का भाषा तक रे? इसमें कई बार पानी गिरथे, बाप। ना। अरे ठंडा लागत रे। चल, चल दे बे, चल फोन दे। अरे जा ना। अभी हल्का हल्का टिप टिप गिरत हे और अभी मैं हा जाथों घर। जाड़ लगत एकदम, हवा गर्रा करत संगवारी हो, आप मन कति करत नहीं करत, देखो ये पूरा पेड़ में चालू हो गया है, मोला जल्दी जल्दी ना जाए पड़ी घर दौड़ के। ये देखो हालत, सब पेड़ मन एकदम झिलरी झिलरी, मस्त हवा। ये देख, हवा गर्रा चालू हो गए संगवारी हो, और अभी चलथों मैं घर। संगवारी हो, पानी गिरे ले स्टार्ट हो गए दे, पूरा झर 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 करके। मैं ना रोशनी मन के घर ले आए हाँ, तहाँ ले पानी गिरे ले स्टार्ट हो गइस हवय। पूरा एदे पानी गिरे ले स्टार्ट, मस्त झलझलात पूरा। पानी के साथ हवा भी, तूफान भी करत हे, देख सकथो पूरा, है ना। अभी ना हमन ह खाना खाए आ रहे हन, अउ खाना खा के जात हन। अउ दाई ह मुनगा ल देखो तोप के ले जात हवय। मतलब वीडियो में आए मोला कल पता चलही, लेकिन मुनगा ह तो, हाँ, मुनगा ह तो लेगत हन के पता चल गे ना, काबर कि गली मोहल्ला में बाल मांग लेथन संगवारी, तो हमन नहीं देवन। तोपे हवन। पानी गिरत हवय ना, है। त छाता लेके आ रहे ना, अभी खाना खा के जाथन। और थोड़ा सा बस गिरिस पानी ह, तेमा हमन के गांव के रोड एकदम कीचड़ हो गए, पूरा चिखला मात गे हवय। संगवारी हो, थोड़ा कन बस, का बोलथे, पानी गिरे हे, बूंदा बांदी, तेमा हे त पूरा रोड ह कीचड़ हे दे। रेंगई में पूरा किचिक किचिक छपक छैया।